चल अब जीबो खाबो। अई, मोर बर सगा नी उतरत हे। मैं सइघो बुढ़ात हों, त भगवान हा तोर सा गांठ ला जोरे। जीबो खाबो। हत रे रोगहा, टायर कलर के तोर खटिया रेंगे ते। बिलवाल देखत हस बहिनी? आई? मंगनी न बरनी रोगहा छट्ठी चार तुझे खटिया रेंगे। ए लड़की, काय रे? इसमें जो गांठ लगा हुआ था, कार पुदक दे? काबर नी पुदक दे? त का मैं अलवा जलवा घर के आदमी हों? ते कतिक बड़ घर के आदमी हों? अरे, कहत लगे करोड़पति। करोड़पति? चुप। मालगुजार। मालगुजार। माल ह निकल गे। हई? गुजारा मन ह चलत हे। अभी हमर खेत ल देखाहूं ना, ते चक खा जाबे। कइसे खेत ला देखहूं, चक खा जाहूं? अरे, नजर भर देखबे त नी दिखे। नजर भर देखहूं त कइसे नी दिखही? देखबे? आई चल ना रे। अब देखहूं कथस ते चल वो। ए कले कहाँ दिखही? त रे। वो तरिया पार ले दिखही। आई? ले आ। ले चल रे। मोर पाछू पाछू आ। ले चल, ले चल। आ, आ, हा। ये मांगिया टोला वाले मन हा जइसने खाए हे तइसने हागे हो। हत रे रोगहा, सबो मोर सैंडल में तो गे रे। अरे तोर मुड़ में छटा गे दोपला। पोस वो, पोस वो। चल रे। वहाँ दे, हमर बोर, वहाँ दे बोर। तो वहाँ ना हंसला करा से, दुरिहा कतिन बहिनी, मार चिपक के, वहाँ दे हमर बोर, वहाँ दे हमर बोर। वो बोर वाले ल देख कथस, ते मसान जन ल देखथस, ओकर रोपा ल देखे ना। रोपा ल? बड़े पहरा, वहाँ दे। ए। ओकर ओ पार के। ओ पार के? नाचू टेपरी हरे। तोर नास ल कराते। देखत हस या, मार बड़े जगह के आदमी तइसे तनिया के कहत हे, वहाँ दे। बड़े बहरा। बहरा? ओकर ओ पार के नाचू। टेपरी के धान ला 12 साल ले खाबे त नी उरके। कइसे नी उरकही? गरीबी रेखा म चाउर मिलत हे। दई? ए सोच हमर धान, हंसिया ते हंसिया, हार्वेस्टर ह नी लुआ सकी। हार्वेस्टर कइसे नी लुए सकी? खेत ह गीला रहिस, हई? जाके सटक गे। दई? पूरा धान ल इकर मंगा। ठीक रा। मिंजे बा। मिंजे बा। 11 ठन ट्रैक्टर लगा, 11 ठन। 11 ठन। दू ठन चलिस, हई? नौ ठन बिगड़ गे रहिस। दई? अउ जब धान ल नापे, हाँ? पछीना के मारे टोकान तक नी बाँचिन। अई, त का धान ए रे? 420। अई, त कतिक होई? 12 काठा होई। वहू ला तो मुसवा खा दिस वो। अरे रे, हाँ? ते मोला बिहाव करके लेगहूं कथस त खाबो काला? मुसवा ला? अरे। अरे वो चले गे न यार। का? गहूं का दर्रा, हाँ? चरोटा भाजी, हाँ? टोरबे सिराय नहीं। अई? कतरो खाबे तल पेट ह पिराय नहीं। अई? चल, मंदिर में जाबो। मंदिर जाबो। अउ फटाफट बिहाव करबो, चल, चल, चल। हे दुर्गा मैया, टूरी खोजे में लस खा गेंव, अब मिलिस ते धरसा में एक कुलेसरी। तो नास लग रहा है, रोगहा, तो ना ले ले, फिर बन ले, नहीं तो तान कर आपट में दूं। याद है, हाँ, मंदिर हो। यही मंदिर है। कंडी ले, तू पामे देरी मत कर, तोला मोला देखिस नी, आई? मंगिया टोला के मड़ई में आई? भगवान खुश हो गे। आई? ए हाला धर। आई? अउ जल्दी मोर नरी म खुसेर। आई? एला तोर गला म डारहूं। हाँ? हो गे बिहाव खतम। आई? ए हार ला तोर गला में डारहूं। ले खुसेर। ए मोर गला में डारबे। खुसेर। तान हो गे बिहाव। ले निंगाना हो। हत रे, हत रे, नक डेढ़वा, माचा डेवा तोर खटिया रेंगा ते। आई? आज 12 दिन हो गया, आई, नहाय नहीं रोगहा। भकराइन, भकराइन बच्छा थे गौ ईमान कथा, एकर समय बिहाव करूं या? आई, ए गांव में मैं छांट के डौका बना हाँ, लेकिन ए डौका समय शादी। कस यार, मोर किस्मत में टूरी च नी लिखा है का? ए लड़की! अरे जा, जा। अरे तुमने मुझे इनकार किया, हाँ। अरे वही तो तेरी भूल है। अरे हाँ दे। और तुमसे कहीं अच्छी बेशरम का फूल है। अरे, त जास मेर घोलहा बंगाला। अरे मालिक का गाड़ी, ड्राइवर का पछीना। तोर ले बढ़िया एक झन अउ हावे ना टूरी हसीना। अई, त जास नहीं रोगहा मोर पीछू पीछू आथा। एकर का अब बाल बच्चा होई त नहीं ते। हत रे, कहाँ के डोकरा नहीं तो तोर खटिया रेंगात हे। मैं नहीं हों डोकरा, मैं फाफा मार के कोतवाल घर बोकरा। लड़की फंसाने का क्या आइडिया लगाया था लड़का? लड़की होशियार थी, लड़के को उल्लू बनाकर चली गई। खैर कोई बात नहीं यार, अपनी वाली भी आने वाली है, लेकिन अब तक क्या आई क्यों नहीं? अरे इतना बड़े भीड़ में कहाँ ढूंढता फिरूं, उससे अच्छा है कहीं बैठकर उसका इंतजार कर लेता हूँ। वो लड़की है पतली कमरिया, बाल चुनरिया, लेडीज साइकिल के चलाने वाली। ते नहीं देखे का नरबदिया? ते देखे का रे घुनारू? गौ, मैं उही टूरी ल खोजत हों, एकदम अस्सा है गौ, ओकर सन फाबो। अब ये तो कहाँ यार, वो बिल्कुल डोकरी असन हे। उही टूरी ल खोजों गौ, केती गिस हो, बड़ा बुआ हे। हाँ, तरिया नदिया म भगा गे का रे? उही टूरी ला, तेकर ले तो हमर रस्ता ह घला लंबा हो गे। अरे, केती गिस हा? केती गिस रे? अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो तो हो ही नहीं सकती ना, सॉरी। अरे, ये टूरी ला तो मैं खोजत हों, अउ ये टूरी हा यहाँ टूरा ल खोजत हे। मामला कुछ न कुछ तो गड़बड़ हे यार। दाल में काला, मिर्च में मसाला, देखना चाहिए आगे आगे होता है क्या। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो भी नहीं हो सकती, क्योंकि वो तो लाखों हजारों में एक है ना, वो तो हो ही नहीं सकती। साहब ना, मोरेच इंतजार करथे। कतका जाग बइठे बहिनी, कतका जाग नहीं। ओला एक इशारा करके देख लेथों। आय? अरे यार, कुछ तो गिरा। कहाँ से? कैसे? हाथ रे साले जोजवा। जब ओला टूरी हा स्वयं इशारा मारत हे, तइसे खब ले देखतिस नहीं, जाना मोला भांवर कीरा चाबे हे तइसे, अइसे, अइसे। वो टूरी मोला कोई इशारा करतिस, अतिक जान ले तीन घाव पप्पी ले डारतेंव। डूबना है समुंदर में डूबो, किनारे का क्या जरूरत है? प्यार करना है तो दिल से करो, इशारे का क्या जरूरत है? ये रोगहा, वो टूरी के इशारा नहीं समझे, मोर इशारा समझही। ये बड़ पथरा मारहूं अउ मरत ले भागहूं। अरे, पथरा मारहूं त एकर मुड़ी कान फूट जाही। एला कामे मारों? हाँ, खियाल आइस, मोर कर तो हे दू ठन अंडा। बेटा को दो गाड़ दूंगा, सुबह तक मेरे को दो चियां देगा। ये तो है मेरे पास में दो अंडा, जा रे करम झंडा। तेरे को बेटा, अभी मैं तेरे को देता हूँ दो गार, चल तोर मुख ला टार। अरे यार, कहाँ रह गई ये लड़की? क्या अस्सा परिस न वो। क्या हो रहा है यार मेरे साथ में? जब से यहाँ बैठा हूँ, कुछ ना कुछ हरकत हो रहा है। अरे भाई, उसी को लड़की बोल देती, सर मेरे को नहीं आना है करके। पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर उसका इंतजार क्यों करता? अच्छा बेवकूफ बना गई लड़की, मिलो तो बताता हूँ मजा। लगथे या साहब ना, मोला अभी भी नहीं दिखत हे। एक इशारा और करके देख लेथों। ए टूरी, चप्पल में मार। देख डरी रे। ओ, तो ये तुम्हारी हरकत है? हरकत? और नहीं तो क्या? का हरकत साहब? यार, मैं पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ और तुम वहाँ खड़ी होकर के पत्थरबाजी कर रही हो। आप पिछले 2 घंटे से इंतजार करत हो? और नहीं तो क्या? और मैं तो मेला में आप ला यहाँ वहाँ ढूंढे, आप कहीं नजर ही नहीं आए। अच्छा जी, लो कर लो जी बात, बहाना करना तो कोई तुमसे सीखे। नहीं साहब, जब से यहाँ से मैं काम करके घर में गया हूँ ना साहब, तब से घर में मोर एक पल के लिए भी जी नहीं लगे। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए, तोर इतना याद सताइस कि मैं तोर पास दौड़े चली आ गई साहब। अच्छा, जब ते यहाँ से अपन घर गेस, तोला इतना याद सताइस, इतना याद सताइस कि ते दौड़े दौड़े मोर पास में आ गेस। हाँ। अउ सुनत हस? का? जब ते यहाँ से अपन घर गेस ना, हाँ। त तोर अचरा मोर तीर बार बार लहरात रहिस। ए टूरी के लुगरा ल तीर फेंका का? अचरा में बांध ले, साले मर जाओ। माया में छांद ले, अचरा में बांध ले। मया ला छांद ले, छका गे हूँ। के बंधना। साले हो रे। तोर पीरित के बंधना। चुप। बंधा गे हूँ। रामा बांध ले, मया ला छांद ले। रामा बांध ले, मया ला छांद ले, छका गे हूँ। के बंधना बंधा गे हूँ। तोर पीरित के बंधना बंधा गे हूँ। अरे उतार ना रे। पटक दी। अरे अलगाव ना रे। पान है मसाला। पिपरमेंट क्या करेगा, कहा से राम। जय। तुम दोनों का प्रेम है, झोटू राम क्या करेगा, कहा से राम। इकर देखत रह रे सिया राम। साहब। क्या बात है? हमला यहाँ वहाँ मिलना अच्छा नहीं लगे जी। आपने ठीक ही कहा मधु, ये हमारी चोरी छिपी मिलना, ये अच्छी बात नहीं है। तो एक काम करोगी? का? कल 12 बजे मेरे रूम में मिलोगी? कल 12 बजे रूम में? हाँ। मत मिलो रूम में, तुमन मिलो धूप में। साहब। क्या बात है? आए कहाँ से जी? यार, तो तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। अच्छा, आप रायपुर शहर से आओ? हाँ। अरे गाँव में रथो कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछे रहे हूँ? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग, वहाँ पानी खात खुरहा निकलथे न गा। तो आओगी? हाँ। पक्का? पक्का। तोरी मया के बंधना बंधा दे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। महाभारत ठसा परत हे। परत हे। टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है। होता है। अउ टूरी के लुगरा ल तीरथे, मेरा दिमाग खराब होता है। अउ सत्यानाश होते तेरे भाजी पाला, सूत रे फलाना। ए, माधुरी दाई। ए, का माधुरी दादा? यहाँ दे, मंझन हो गया, टूरी नहीं आहे। ऐसा यही से तो। अरे का बही? ये करे करिए दिन भर टिटी, टिटी। अरे टिटी का संभाल दे के रेगे के आ जाए, हाँ। मेला मड़ई गे रही, कहाँ से मेला मड़ई जाही, तैसे ना जाही। अरे, काबर होता तू? तोरे नाम लेके बेटी, ते समय में घर में रात नहीं, तोर दादा मोला बड़ खिसियाथे। आई, तभी माँ भात मत होइसे, त तो आसन दई। अभी बात होइसे, अभी। ये दई, अभी बात होइसे दादा, देख ये मन के अब्बड़ भीड़ लगी दादा, अब्बड़ भीड़ गा। अब्बड़ भीड़। अब्बड़ भीड़ गा, अउ कहाँ त आदमी देखत ले। अरे बाप रे, त का कथा चलत रही बेटी? वाह, कथा मस्त धार्मिक जगह के निकले। बता बेटी, बता, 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 बताओ। बताओ, बताओ। कथा ला। हाँ, ले बता, बता। बताओ। लइका, बता, कहा तो ते? ऐ कथा ह ददा। कथा ह ददा। ऐ मैं भुला गे तइसे लगथे ददा। त ते काला सुने बर गे रहे रे लइका? ए ददा। ए कहा ला हे, ए ददा कथे हव। ए मामा। काय जी? तुहर घा चाहा रांधे हो? चाहा रांधे नहीं भाई। एक बार खींच लो तो। पहिले निपट जाते हो। महाभारत सुने के रहे। ऐ, कइसे दर? या। तुमन बालकनी जा चढ़े रहे का? वाह, हम तो बस सही में साधु बन गए। और चुक, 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 चुक। हम सही साधु में। कहाँ सब लाते हो ना? वो एकदम भीड़। लदगी के लदगा। दादा। चपकी चपका। दादा। आ जैसे तिरिक तिरा होय ना वो। ए भांचा, हमर घर टूरी ल पूछत रहे हो, का कथा चलित कहिके, भीड़ भड़ाका म भुला गेव कथे, ते जानत होय, बता ना गा। त कथा सुने के रहे ते नहीं जानबो। अरे बता भांचा, बता। ओकर के धरे रही ने। ले भला। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जाते हूँ। चुप और रे। मया के बंद। ए, कते महाभारत में से गात हे, तोर मया के बंधन। अरे दादा, ये बहुत करो गलत बात नहीं कहत हे। हाँ। ए, रामायण वाले भाई। पढ़इया मन, महाभारत वाले मन, बड़े बड़े पंडित महाराज मन जब कथा प्रवचन कथे ना, हाँ। सुंदर अकन गाना बजाना करके लोक धुन में गाथे, तब ये जनता ह बइठ के बात ला समझथे ना भांचा। ये साले घर के कहीं के ला नहीं जाने। ए जी, ए, ये तो लोक धुन हो गे, अउ कथा का चलत रही जी? मार्मिक जगह धरे हे। हाँ, हाँ, ले बता, वो हाँ। काहे माता कुतरी हा। हाँ। अच्छा, वइसा नहीं कहा लइका, माता कुंती। उसने माता कुंती कुंवारी रिहिस, तब वो कुंवारी में ना हाँ, करण अवतार के कथा। आधा सीसी के कथा। ए भांचा, करण अवतार के कथा चलत हे, ये दारी तोर मामी से हमू जाबो गा। तोर किस्मत नहीं हे। कइसे भांचा? महाभारत बंद हो गे। कै दिन के रिहिस हवे? 3 दिन के। तोर सुने के विचार हे। हाँ। मामी, ममा, हाँ। वो महाभारत ला अगर एक गांव वाले मन हर नहीं लेही। अच्छा। अकेला मैं लेहूं अउ तुंहर बीच दुआर में होही। हमर घर लेवा? मैं तो नरियर चघा देहूं। बने करे भांचा, बने करे हो। त तुम चढ़ौतरी के व्यवस्था करो। अरे खर्चा ल हम नहीं डरान दो। मैं घर जात हूँ। हाँ, ले जा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। लगथे महाभारत ला सुन के भांचा घलो मन हर रंगी तइसे लागथे माधुर दे। बात तो ठीक हे, घर में महाभारत होही, खर्चा होना हे। होना हे हो। त हम जाबो छुरिया अउ टुरी ल बता घर ला साफ सफाई करे बर। अइसे? हाँ। ये माधुरी। का दाई? आज हमर घर में महाभारत होही बेटी। ये दाई, महाभारत होही या? हाँ, हाँ। हमर घर अपन सगा पहुना हे। हाँ, सब अइसने देखइया मन। देखइया मन हे। हाँ। एक काम करे, तोर ददा संग हम जाथन छुरिया। छुरिया? सामान लाबे या। हाँ। हमर आते सबो काम ला करके रखबे, लीपबे बहारबे, टंकी मन में पानी भरबे। ले दाई, मैं सब काम करके रखे हूँ। मैं जल्दी आथंव ना। हाँ। हाँ, अरे वो ध्रुवे, पता नहीं। नमस्कार साहब। क्यों रे नमस्कार के बच्चे, जी। रूम को खुला छोड़कर कहाँ चला गया था? पीने को कोकड़ी गया था। पीने को गया था? अरे पीता ही रहेगा या कुछ काम करेगा? करता हूँ ना सर। देखो यार ध्रुवे। जी। तुम तो जानते हो ना, साइड में बहुत ज्यादा काम हो गया है। है ना जी। इसलिए मुझे थकावट लग रहा है। जी। बिस्तर लगाओ, आराम करूंगा तो मुझे अच्छा लगेगा। क्योंकि साइड में बहुत ज्यादा काम है। वही तो, वही तो, तुम बात को समझते नहीं ना। जी, जी, अभी लगाता हूँ। अरे यार, मैं कुछ गलत तो नहीं कर रहा हूँ? वो आने वाली आएगी और ये बेवकूफ चपरासी, नो, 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 नो। अरे वो ध्रुवे। जी। लग गया बिस्तर? लग गए, गुटु मुटु करके सूत जाओ। एक काम करो, ये फाइल पकड़ो और तुम जाओ ब्लॉक ऑफिस। छुरिया। छुरिया। जी। बीओ साहब से साइन करा कर लाना, उसके बाद नए साइट देख के अपना काम चालू कर देंगे। ओके जी। तब तक मैं चाय की दुकान से आता हूँ। ठीक है जी। अरे सरजू। काय भैया? मैं ज्यादा जान ले सूत परे हंव का यार। हाँ। वाह, मोर तो कांटा मन ठाड़ हो गे यार। अरे। अउ मोर घड़ी 12 बज गे। अब 12 बजे के टाइम, ये टाइम तो छूटे जो पुराना देखो। हाँ, हाँ। महाभारत बिल्कुल चालू होय का यार। तो जी। यहाँ सब जगह पोकरा डरे। ए, हमर का सियान दाई जठना हे। अउ तोर सियान दाई कहाँ हे? वो तो नाचा देखे गे हे। वो नाचा देख के ही ना, अउ मैं सुते रहूं, तेला से कोचक के उठोही। बाहरी मुठिया में ठठही ना। खटिया में आना, बत्ती ल बुझाना। खटिया में आना, बत्ती ल बुझाना, खटिया में आना, बत्ती ल बुझाना। कुंडी लगाना किवाड़ में, दुनिया जाए साले। महाभारत वाले एक तार ला टूट गे कथे, टूटन दे। टूटन दे ना। ए काकर कथरी ते में कन सुतन दे। सूत। सूत रे फलाना। ऐ, चल या। दाई ह बोले कि पूरा टंकी मन में पानी भर के रखबे बेटी कहिके, अउ साहब का बोले कि 12 बजे मोर क्वार्टर में मिलना करके, काबर क्वार्टर के सामने बोरिंग भी हे, पानी पानी भी ला लूं, अउ ई बहाना मोर साहब से मुलाकात भी कर लूं। चलथों या, मोर साहब ना मोर बेसब्री से इंतजार करत होही। ये। ले देखे गा भैया, साहब मोला बला ले, अउ कइसे अकेला सुत गे गा? अये साहब! अई? अये साहब! अई? तुमन कइसे सुते हो? चीता। अई? चीता? हाँ। ए साहब। क्या है? उठो ना। रुको ना। छी भाई, आप अइसने करहू त हम घर चल देबो। अरे ऐसे करो ना। का? मेरे नजदीक में आप थोड़ा गसिया के